ज्वजलपा, व नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। डब्ल्युडिभी ज्याझ्वःया थौंया ज्याझ्वः च्यासः व न्हय्त्याक्कःगु संस्करण खः। थौं नेपाल संवत् 1144 दँ थिंलागा तृतीया खः धाःसा थौंया ज्याझ्वःस थ्व इलय् तसकं हे बय्बय् जुयाच्वंगु झीगु पति नसा ज्वरं अर्थात् चाकुयात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। अझ नं धायेगु खःसा यःमरि पुन्हिबलय् नं चाकुया हे महत्व दु धाःसा अथे हे घ्यःचाकु सःनुबलय् नं चाकुया हे महत्व यक्व हे दु। उकिं थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः शनिबाः झीसं डब्ल्युडिभी दुने अझ नं बिजनेसयात कयाः, व्यवसाययात कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस चाकु व्यवसाययात कयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। भाजु कृष्ण बहादुर श्रेष्ठ जु दी, वय्कः चाकु व्यवसायी जुयादी धाःसा वय्कः तोखा परम्परागत चाकु संरक्षण समाजया अध्यक्ष नं जुयादी। अझ नं वय्कःपिन्सं तोखा धाःसा के चाकुया निंतिं तसकं हे नांजाःगु थाय् खः धाःसा तोखाया पति चाकुयात वय्कःपिन्सं ब्रान्डिङ यानाच्वनादीगु दु। अझ नं धायेगु खःसा अन्तर्राष्ट्रिय बजारय् यंकेत नं वय्कःपिन्सं ज्या यानाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः चाकु व्यवसाययात कयाः झीसं थ्व जुमय् खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। आः थ्व इलय् थ्व ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजपाखें लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा अथे हे जुमपाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। सुनानं आः फेसबुक पेजय् न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादी फइ। अथे हे जुमय् स्वानाच्वनादीपिन्सं लिपा ल्हाः ल्ह्वनादियाः न्ह्यसः न्यनादी फइ। दकलय् न्हापालाक हनेबहःम्ह व्यवसायी भाजु कृष्ण बहादुर श्रेष्ठ जुयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा, छिकपिन्त यक्व सुभाय् दु। थ्व वाउ अर्गनाइजेसनय् दुथ्याकूगुलिं यानाः तसकं लय्तायानाच्वनागु दु। हजुर, आः दकलय् न्हापालाक यःमरि पुन्हि नकतिनि आः सिधःगु जुल, अझ नं धायेगु खःसा यःमरि पुन्हिया भाइब्स अझ नं बाकि दनि। आः थुगुसी यःमरि पुन्हिबलय् चाहिँ चाकुया व्यवसाय गथे जुल ले? न्हापा लिपा सिबय् थुगुसी यक्व जुइमाः थें च्वं जिं स्वयेबलय् छिकपिनि व्यवसाय। अथे खः, थ्व व्यवसाय, थ्व चाकु व्यवसाय चाहिँ गय् जुयाच्वंगु दु धाःसा थ्व झीगु घ्यःचाकु संल्हु व यःमरि पुन्हि नाप नापं वयाच्वंगुलिं यानाः थुंखुन्हु चाकु व्यवसाययात भतिचा मार परे जुयाच्वंगु दु। थ्व जुन मंसिरय् 25-26 गते यःमरि पुन्हि लायेमाःगु, अले थ्व मसान्तय् घ्यःचाकु संल्हु लायेमाःगु पुसय् थ्व ग्यापिङ मोटामोटी 35 दिन, 40 दिन फरक जुल धकाः धाःसा व्यापारतय्त भतिचा फाइदा दइ खने दु। उकिं तुं थुसी भतिचा बय्बय् नं जुल। अय्जूगुलिं यानाः थ्व भतिचा समस्याग्रस्त, व्यापारी भतिचा आर्थिक मन्दी खँ यानाः भतिचा समस्याग्रस्त जूगु खने दु का थुंखुन्हु। हजुर, धाःसा छिं धयादीगु कथं यःमरि पुन्हि व घ्यःचाकु सःन्हु बिचय् चाहिँ ग्यापिङ यक्व दःसा चाहिँ व्यवसाय बांलाइगु। तर थुगुसी चाहिँ ग्यापिङ यक्व मरुलिं चाहिँ व्यवसायलय् चाहिँ ग्यापिङ यक्व मरुलिं यानाः भतिचा समस्या जुल। गुलि माःगु खः उलि सामान पित मवना का थुंखुन्हु, अय्जूगुलिं यानाः समस्या वल का। आः चाकुया पति व्यवसायलय् आः छिं धयादिल नि मखु ला, आः थ्व आःगु यःमरि पुन्हिया लक्षित यानाः खँ ल्हायेगु खःसा यःमरि पुन्हिया निंतिं चाकु चाहिँ छिकपिन्सं गबलें स्यनेत्यंकादी? थ्व झीसं सुन्थि सिधयेगु, प्यन्हु न्यान्हु आराम कयाः अले दय्केगु जुइ। थ्व थुसी चाहिँ झीसं लगभग 10 गते निसें दय्कूगु दु। व दय्कूगुलिं 1 महिना हंनिसें दय्काः झीसं तयार यानाः बजारय् थीथी इलाकाय् झीसं बजारय् छ्वया च्वनाच्वनागु दु। थुंखुन्हु पुसया 10 गते घ्यःचाकु संल्हु, यःमरि पुन्हि लाःगु दु। यःमरि पुन्हि लाःगु स्वयेकं अले झीसं व्यापारय् भतिचा समस्या वःगु खने दु। अय्जूगुलिं यानाः छुं भति भति समस्या, आर्थिक मन्दी खँ यानाः यक्व हे पानाच्वंगु खने दु का। हजुर। आः चाकु ला तसकं दय्के थाकु नि ला। तसकं थाकु व्यवसाय खः। आः छकः धयादी ला, प्रोसेस गथे खः, छुं छकः धयादी ला, गय् यानाः चाहिँ दय्कादी? आः थन दुने झी कारखानाय् तले वये धुन, अय्जूगुलिं यानाः झीसं मौखिक झीगु म्हुतु भाखं जक छिकपिन्त धयाबी। मेन चाहिँ झीगु उखु चाहिँ तू चाहिँ, तूखं चाहिँ साखः ति दय्केगु जुइ। तूया तिखं चाहिँ वयात साखः दय्केगु प्रोसेसय् वनी। प्रोसेसय् साखः वइ। साखः जस्तै कृष्णनगर, रानीनगर, गुल्मी थासं वयेसारके झीसं तोखाय् चाहिँ लागाय् चाहिँ थीथी लागाय् तोखा परम्परागत चाकु संरक्षण समाजय् 14 वटा झीगु चाकु दय्केगु साः दु धाःसा व 14 वटा साःखय् चाहिँ झीसं साखः सिजःया फ्वंसि अथवा तामाया झी सिलाबरया बाटा डिक्ची, ततःग्वः डिक्चिखे दय्काच्वंगु खनेदु। थुकथं चाहिँ अप्वः यानाः सिजःया फसि चाकु दय्कल धाःसा बांलाइ। वय्कः तुं झीसं सिँ दुयाः ग्यासया युज मयासें सिँ दुयाः परम्परागत शैलीं सिँ दुयाः चाहिँ झीसं दय्काच्वनागु दु। लगभग झीगु थ्व 300 डिग्री सेल्सियसय् झीसं साखः नयेकाः चाकु दय्केया म्हाः सुइक पहिला म्हाः सुया वइ, अले हाकुगु कलर जुइ सारखिं झीसं पाख स्वयाः अले झीसं ध्वाखा खनेगु जुइ। ध्वाखा खनाः झीसं ख्वाउँ कयेगु चरण जुइ। ख्वाउँ कयेगु चरणय् नं अले झीसं ल्हातय् फिट यायेगु, ल्हातं फिट यायेगु अथवा हातय् मेसिन नं फिट यानाः झीसं थ्व बजारय् यंके माःगु म्हाः सुइसे च्वंक थःत गुलि कलर माः खः, उलि कलर तयाः बजारय् अले यंकेगु जुइ। जस्तै व कलर पिहां वये सारखिं तौल 200 ग्राम, 250 ग्राम, 500 ग्राम थीथी दइ। व चाकुइत झीसं मसला चाकु, सादा चाकु, सुत्केरी चाकु, विभिन्न परिकार ड्राई फ्रुट, काजु, देशी बरं, दाख, अन वनाः झीगु मसला जन्य क्वातिवासः तयाः झीसं दय्काः चाहिँ पितिना तइ दु का थौंकन्हय्। हजुर, धाःसा चाकुइ नं भेराइटी दु। भेराइटी थौंकन्हय् चाहिँ 12गू थरी भेराइटी चाहिँ झीसं पिकयाच्वनागु दु। सादा चाकु, मसला चाकु, अले फुवा चाकु, बदाम लड्डु, बदाम चाकु, अले मुफली वयुपट्टि लड्डु, उकिं नं चाकुया युज जुइ। अले अन वनाः झीगु स्पेसल चाकु, सुत्केरी चाकु, टुक्रा चाकु, थीथी, अले अन वनाः झीगु लड्डु जुल, हाकु हाम्वाया लड्डु जुल, अले तुयु हाम्वा सागसला धाइ झीसं नेवारी भाषां, व सेतो तिल ल्हाकाः झीसं पिकाते। हजुर। लगभग झीगु 12 थरी बजारय् पितिना तइ दु का थौं। हजुर, 12 थरी चाहिँ पिहां वनाच्वंगु जुल। 2 थरी। आः तोखा, तोखा तसकं हे नां चले जू थाय् जुल, चाकुया निंतिं मखु ला। आः तोखायु चाकुयु विशेषता छु खः? मेमेगु चाकु सिबें नं तोखायु चाकु चाहिँ छु पाः? थ्व तोखायु विशेषता झीगु शिवपुरी जलधार जुइ, अन ख्वाउँगुलिसे च्वंगुपट्टि लः हायाच्वंगु दु। अले व लः चाहिँ झीगु तोखा लागाय् चाहिँ छेँखापतिं आः वयाच्वंगु दु। अले 24 घण्टा थाय् थासय् व लः हायाच्वंगु दु। व लःयुपट्टि वातावरण अनुकूल व लः युज यानाः झीसं चाकु दय्केगु जुइ। व चाकु दय्केबलय् चाहिँ लः भतिभति मिक्स जुइ, यक्व जुइ मखु। छगू पाखय् लगभग बाम्ना चखंछि धाये थें लः युज जुइ। अले व युज जुइसारखिं व लखं झीसं पाख काइबलय् व ख्वाउँसे च्वंगु लखं पाख काइबलय् एकदम तारक्क च्वंक कयाः व दय्केबलय् चाहिँ चाकु दय्केगु जुइ। व चाकु दय्केबलय् व चाकु तयार जुइपट्टि चाकु चाहिँ झीसं जस्तै खाः थें नचुक तज्याना वनी। व तज्याना वन धकाः धाल धाःसा तोखाय् दय्कूगु चाकु धाइ। पिने चाकु अय् जुइ मखु, पिने चाकु भतिचा लसा अप्वः जू थें जुइ, गुलिं फ्यास्याक्क वंच्वं थें जुइ, अय् जुइ। तोखाय् चाकु व थन बजारय् मेथाय् दय्की चाकु चाहिँ यक्व भिन्नता खनेदु। अले थनयापट्टि चाकु झीसं जस्तै ग्राहकतय्सं न्यानाः भ्वपुइबलय् चाहिँ वाखय् चाहिँ प्यपुनी मखु का, एक नम्बर। एकदम स्वच्छ, एकदम बांलाःगुपट्टि स्वादय् झी प्याहांनिसेंक, माकुसेंक, चाकुसेंक वइ का व चाकु चाहिँ। पिनेपट्टि चाकु खाइखाइसेंक भतिचा नइबलय् नं गय् गय् स्वाद मरु थें जुइ व चाकु। अय्जूगुलिं यानाः यक्व थनयापट्टि चाकु भिन्नता फरक खनेदु का दिदी। छिं धयादीगु कथं चाकुइत टुक्रा यायेबलय् चाहिँ खाः थें जुइ, तोखायु जूसा। मेथाय् चाहिँ जुइ मखु। खाः थें छर्लंग जुइ का। हजुर। अथे नाप नाप ला अय् जुल धकाः धाःसा चाहिँ झीसं, हजुर। आः तोखा चाहिँ नाप नाप ला तोखा हे तु अर्थात् उखुमा अन हे पीगु, अन हे मतलब र मटेरियल्स नं तोखा हे युज जुइ धकाः धाइ, आः चाहिँ गुलि तक छु दु? आः थ्व चाहिँ झीगु 519, इस्वी संवत् 519 लागाय् चाहिँ झीगु थन तोखाय् चाहिँ बस्ती बसे जुयाच्वंगु खनेदु। इतिहासविद् अनुसार झीगु अष्टपञ्जरी पुस्तकय् च्वयातःगु अनुसार पुरातत्व विभागय् जि किताब न्यानाः उकी अध्ययन याना स्वयेबलय् चाहिँ 519 वर्ष अगाडि झीगु तोखा इला लागाय् चाहिँ छगू बस्ती बसे जुयाच्वंगु जुयाच्वन। अले लिच्छवि कालय् नं अथे जुयाच्वंगु खनेदु। लिच्छवि कालय् चाहिँ तोखा टार, आः धाइ झीसं पञ्चेतार धाइ, अन चाहिँ टोखा बस्ती बढे जुयाच्वंगु खने दु। बने जुया अले चाहिँ लिपते थन चाहिँ टोखा लागाय् चाहिँ झी ग्वथय् धाइ, ग्वाथय् वयेबलय् थें अन वया चाहिँ टोखा बस्ती बने जू धाइपट्टि खने दु। उकी लागाय् चाहिँ अन उखु बारी अथवा जस्तै झीगु वापी मछिं थाय् जस्तै बारं, दुसिया, अन वना झीगु भसंचा, व थीथी लागाय् जस्तै छिछि, आः थन व छिछि धाःपट्टि चाहिँ तनावन, झीगु नेवाः भाषां चाहिँ छिछि धाइ। अले अन वना चाहिँ कनि, उन्याउ सही थासय् डाँडय् डाँडय् चाहिँ उखु खेती याना तया टोखा लागाय्, अले अन चाहिँ चाकु भुग्या धाइपट्टि नं आः थुंखुन्हु तनावनागल। व चाकु भुग्या चाहिँ दय्का, बाजे बराजुपिसं व थासय् चाकु दय्का, अन चाकु मियु असन बजार तक वया, अले उखे उत्तर पाखे नुवाकोट, अले उखे पश्चिम पाखे चाहिँ झी गोकर्ण, सक्व, अले पूर्वी पाखे कीर्तिपुर, पांगा, अय् जुया चाहिँ पूर्वी पाखे थानकोट, अय् जुया चाहिँ बजार विस्तार याना चाकु थ्व मियु ज्या चाहिँ यानातःगु धाइपट्टि छगू लेख अनुसार झीसं 2068 स्मारिका, चाकु स्मारिका चाहिँ झीसं दुथ्याना तयागु दु। थ्व दक्व इतिहास चाहिँ झीसं स्यू अनुसार चाहिँ देय् थकालि 2 वर्ष दत, वय् देय् थकालि मरु। वय्कःयाके चाहिँ झीसं लेख, वय्कःयापट्टि संवादय् लेख तयार यानागु खः। वय्कलं धयादीगु अनुसार चाहिँ पहिला पहिला चाकु चाहिँ 1 पौ 200 ग्राम, आःयापट्टि धाइगु अनुसार 200 ग्राम जक चाकु नल का धाःसा निन्हु तक दने फइ मखु धाइपट्टि वय्कलं कनातःगु जिमित कथन दु। अले चाहिँ थन चाहिँ टोखा बस्ती चाहिँ चाकु भुग्या दय्कीबलय् चाहिँ मचा मचातय्सं चाकु फ्वं वइबलय् चाहिँ झीगु भाजनय् च्वंपट्टि हाकु इका छ्वइ। व इका छ्वःबलय् चाहिँ मचा बुल हाकु टोखाया चाकु धाइपट्टि छगू कथन नं झीसं न्यना तयागु दु। व छाय् जुल धाःसा भति ज्या याइपिं अस्यःपिं, ज्या सनीपिं दाजुकिजातय्सं चाहिँ मस्तय्त चाकु बियु ज्वलय् हाकः इका छ्वल। अले वया कथं चाहिँ थ्व वाक्य बने जू धाइपट्टि नं कथन दु दिदी। हजुर, न्हापा चाहिँ अन हे गुण पियातःपट्टि चाहिँ तुमा युज याना चाहिँ चाकु दय्कादियो। आः चाहिँ पात, आः चाहिँ अथे मखु। आः चाहिँ व थासय् दक्व बस्ती बढे जूगु दु, गन गन हाउसिङ बढे जूगु दु। आः चाहिँ लगभग लगभग झीगु पुजा आजा यायेत मज्यू मगाःगु ज्या यायेत, जस्तै सत्यनारायण पुजा, रुद्री, उखें थुखें यायेत जक भति भति पिनातःगु तु भ्वः चाहिँ छब्व निब्व जक खने दु। आः थुंखुन्हु चाहिँ हरे चाहिँ मजूनि, खने दनि का, जस्तै मनूतय्सं चाहिँ कःसिइ नं तक तुमा पिनातःगु खने दु का तक। आः नं दु, तर छुं छुं ज्या जक छ्यला। अय्जूगुलिं आः थुंखुन्हु चाहिँ झीसं टोखा नगरपालिका, हजुर, थ्व टोखा नगरपालिका खँ थुसि भतिचा बजेट तयाब्यू अनुसार झीसं कृष्णनगर, अन वना गुल्मी, झी टोखाया नगरपालिका व छत्रवास गाउँपालिका नाप झीसं झीगु त्वाःचिनातःगु गां गां व नगरपालिका त्वाःचिनातःगु अनुसार चाहिँ छत्र गाउँपालिका गुल्मीपाखें चाहिँ झीगु भगिनी सम्बन्ध यानातःगु अनुसार चाहिँ झीसं उखुन्हु वंगु मंसिर 14 गते झी अन भिजिट जुया वइ अनुसार चाहिँ आः अन चाहिँ झीगु टोखाय् थें तुं व डाँडा डाँडा दक्व तु पिनातःगु खंका थुंखुन्हु। आः अन झीगु तु चाहिँ ल्ययेगु टाइम मथ्यंनि, अन साखः दय्केगु टाइम मथ्यंनि। व साखः चाहिँ झीथाय् टोखाय् हयाः चाकु दय्के फल धकाः धाःसा झीगु गां नाप व भगिनी सम्बन्ध याःगु चाहिँ पाय्छि लाइ धाइपट्टि जिगु अनुमान यानाच्वना का। हजुर, धाःसा आः चाहिँ छिं धयादीगु कथं र मटेरियल्स गु कच्चा पदार्थ तु खः, आः चाहिँ उखेपाखें हयेगु चाहिँ छिकपिन्सं चाहिँ योजना दय्काच्वनादिया। अथे आः थ्व चाकु व्यवसायलय् नि, आः छगू ला समस्या छिं नकतिनि धयादीगु कथं आः तुमा थःथाय् मरु, मेथासं हयेमाःगु समस्या, आः वयाः चाहिँ छुं हद तक आः चाहिँ नकतिनि भगिनी सम्बन्ध शिष्य स्थिति जूगु हिसाबं वइ धकाः धयादिल मखु ला। आः थ्व व्यवसायलय् चाहिँ मेमेगु समस्या चाहिँ गथे खः ले? र मटेरियल्स बाहेक मेमेगु समस्या छु दु छिकपिनि? र मेटेरियल धाइपट्टि चिज आः झीसं जस्तै कृष्णनगर वना वये, कृष्णनगर वना वयेसारखिं झीसं तःधंपट्टि मिल S1 wood उद्योग धाःगुलिं चाहिँ जिं जस्तै थ्व श्रीकृष्ण चाकु प्रोडक्सन प्रालि चाहिँ अनया नाप स्वापू तया डाइरेक्ट अन साहुया नाप डाइरेक्ट स्वापू तया ट्रकया मार्फत टोखाय् तक वइबलय् 10 टन छकः माल वइ। व कया अले पासापिन्त इनाबिया झीसं ज्या यानाच्वनागु दु धाःसा, आः थुकथं ज्या याइपिं, ज्या सनीपिं दाजुकिजा तःकेहेँपिं टोखाय् मरु अनुसारय् झीसं विभिन्न थासं जस्तै नुवाकोट, बाजुरा, सिन्धुपाल्चोक, गोर्खा, थीथी लागाय् नुवाकोटं हया झीसं आः ज्या स्यना, ज्या सनाच्वनागु दु धाःगु धाःसा थुकथं समस्या धाइ व आर्थिक अवस्था कमजोर जुइगुलिं याना झीके मन्दी, आर्थिक मन्दी जूगुलिं याना भतिचा समस्या खने दु, ध्यबा हे समस्या खने दु। न्ह्यागु ज्या चले जुइत थःके ध्यबा मदय्कं सुनानं ज्या याये फइ मखु धाइपति जिगु धापू दु का। हजुर, धाःसा छिकपिन्त नं समस्या चाहिँ अन थालय् आर्थिक मन्दी हे थ्यू जुल। आर्थिक मन्दी यक्व हे थियाच्वंगु दु, समस्या यक्व हे दु का। थौंकन्हय् थ्व 2 महिना लगभग हे झीसं न्यागू ट्रक ज्या याये धकाः धाःसा थुकथं स्वंगू ट्रक ज्या यायेत मुस्किल मुस्किल जुयाच्वंगु दु का। अथे जनशक्ति नं मालेत थाकु छिं धयादीगु कथं पिने पिने चाहिँ। जनशक्ति ला आः थुकथं गय् जुयाच्वन धाःसा, थन त शैक्षिक योग्यता यक्व म्वाः। अय्जूगुलिं याना जनशक्ति मिसा व मिजंपाखे चाहिँ आइत, जिमित ज्या ब्यु ला धकाः धाकाः माः वइपिं यक्व दु का थौंकन्हय्। झीत अले माक्व जक तया झीसं ज्या स्यना निन्हु, ज्या स्यनेत निन्हु बी, अले बिस्तारं ज्या सय्के, ज्या सय्के, अले वइमित व हिसाबं झीसं पारिश्रमिक बियाच्वनागु दु का थौंकन्हय्। चाहिँ जनशक्ति चाहिँ समस्या बरु दकलय् समस्या धइगु छिं चाहिँ बजारय् चाहिँ समस्या, बजारय् मीत चाहिँ समस्या। बजारय् आर्थिक समस्या जुल का। थौंकन्हय् चाहिँ पहिला पहिला असनय् लगभग लगभग छन्हुया 20-30 कार्टुन वनी दु धाःसा थौंकन्हय् थ्व आर्थिक सम्बन्ध खँ याना असनय् चाकु मीत थाकुयाच्वंगु दु। थ्व वंगु वालय्निसें समस्या यक्व वनाच्वंगु दु का। आः दक्व झीसं समस्या जू अनुसारं चाहिँ झी गां गां खेत वना चाःहिला मीमाय् अवस्था यक्व खनेदयाच्वंगु दु का दिदी। हजुर। अथे आः छिकपिनिगु पति थ्व टोखाया चाकुया चाहिँ मार्केटिङ आः गन गन तक विस्तार जुयाच्वंगु दु ले? मीगु चाहिँ जिं छिं गय् असनय् धयादी नि, असं बाहेक चाहिँ गन गन थ्वं चाहिँ थाय्‌कयाच्वंगु दु? जस्तै या झीगु चाहिँ यक्व टोखाया थ्व 14गू चाकु दय्केगु पति तयारी जुया वनाच्वंगु चाहिँ थ्व लगभग 76 जिल्ला मध्ये 74 जिल्लाय् थ्यनाच्वंगु दु। थ्व उत्तर पाखे चाहिँ झीसं रसुवा, नुवाकोट वनाच्वंगु दु धाःसा पश्चिमी पाखे चाहिँ सिन्धुली तक वनाच्वंगु दु। पूर्वी पाखे चाहिँ झीगु लगभग पोखरा, नारायणघाट जुया थाय् थासय् इलाकाय् वनाच्वंगु दु धाःसा पश्चिम पाखे चाहिँ झीसं कीर्तिपुर तक विस्तार यानाच्वनागु दु। अले विदेशय् चाहिँ झीसं अस्ट्रेलिया, अमेरिका, जापान, क्यानाडा, अन वना जर्मन तक झीसं कार्गो याना छ्वयाच्वनागु दु का, पासापिं नाप मिले जुया। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WTV स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस शनिबाः जूगुलिं झीसं विशेष यानाः बिजनेस टक ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु धाःसा थौंया ज्याझ्वःस चाकु व्यवसाययात कयाः खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः झीसं चाकु व्यवसायी भाजु कृष्ण बहादुर श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। वय्कः टोखा परम्परागत चाकु संरक्षण समाजया अध्यक्ष नं जुयादी धाःसा वय्कलं कृष्ण चाकु धकाः नं वय्कःया पति प्राइभेट लिमिटेड नं दु। वय्कःपाखें चाकुया व्यवसाय यानाच्वनादीगु जुल। जुम्बय् स्वयाच्वनादीपिं सुं नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी फइ। अथे आः टोखाया पति चाकु, आः छिं ब्रान्डिङया नं खँ ल्हानादिल, मखु ला, आः छिं न्हाचः धयादिल, 14 वटा, मखु ला, मिल, अर्थात् टोखाया पति चाकु दय्कीपिन्सं चाहिँ दय्काच्वंगु दु धकाः धाल। छिकपिं चाहिँ कलेक्टिभली यानाच्वनादीगु खः? थ्व कलेक्टिभ मखु, गय् धाःसा थ्व 14 वटा संस्था चाहिँ टोखा परम्परागत चाकु संरक्षण समाज थ्व छाता संगठन खः। थुकी चाहिँ झी प्यम्ह, 14म्ह चाहिँ दुथ्यानाः थ्व संगठन न्ह्याकाच्वनागु दु धकाः धाःसा ज्या यायेगु चाहिँ मथमथिं ज्या यानाः मथमथिं विस्तार यानाच्वनागु दु। अले थुकी पति खँय् चाहिँ झीसं आः गुलि गुलि ज्या यायेत, सुनां सुनां ज्या यायेत, ब्वंम्ह मनू तल, गथे तल धकाः चाहिँ झीसं थ्व फिल्ड भिजिट नं याइ। अध्यक्ष, कोषाध्यक्ष, महासचिव स्वम्ह जानाः चाहिँ झीसं थ्व फिल्ड भिजिट याइ दक्व थासय् वना। अले अन पति वस्तुस्थिति गथे जुयाच्वंगु दु ला, साखः बांलाक वयाच्वंगु दु ला मदु ला, ज्या याइपिं बांलाक च्वनाच्वंगु दु ला मदु ला, नयेगु पति खाना गय् जुयाच्वंगु खः, अले ज्या याइपिन्सं गुलि तक झीत साहुतय्त हय्की, साहुतय्सं ज्या याइपिन्त गुलि तक हय्की, व दक्व तथ्याङ्क चाहिँ थ्व टोखा परम्परागत चाकु संरक्षण समाजं यानाच्वनागु दु दिदी। हजुर, धाःसा नि व हिसाबं चाहिँ छिकपिन्सं फयांफतले चाहिँ टोखाया चाकुयात चाहिँ एकरूपता हयेत चाहिँ स्वयाच्वनादिया। व थ्व ला एकरूपता मयासें जुइ हे मज्यू। एकरूपता मयात धकाः धाःसा झी टोखाय् च्वंपिं चाकु व्यवसायीपिं एकदम धराप जुइ। गय् जुयाः धराप जुइ धकाः धाःसा जस्तै, श्रीकृष्ण चाकु प्रोडक्सन व काशीलाल चाकु प्रोडक्सन दाजुकिजाया पति चाकु प्रोडक्सन जुइ। दाजुकिजा दाजुकिजा, कम्पनी कम्पनी दाजुकिजा व ल्वापु जुइ, अन ल्वापु जुइ खनेदु का। अय्जूगुलिं यानाः झीसं थ्व संगठनय् नापं तयाः झीसं ज्या हज्याके मेगु खनेदु का यक्व यानाः। अले मेगु मेगु चाहिँ जस्तै, काशीलाल चाकु प्रोडक्सनय् वय्कःया किजापिन्सं स्वंगू कारखाना चले यानाच्वंगु दु धकाः धाःसा, अले मेपिन्सं न्ह्यछेँ चाकु नं निगू चले यानाच्वंगु दु। अय्जूगुलिं यानाः विभिन्न दाजुकिजापिन्सं थाय् थासय् चले यानाच्वंगु दु धाःसा वय्कःपिन्त छथाय् तयाः थ्व छाता संगठनं चाहिँ ज्या न्ह्याकाच्वनागु खनेदु। आः तक दुने न्ह्यागु हे जूसां पिने चाहिँ झीसं न्हिला ज्या बांलाक म्ये धाइपति भलसा तयाः जिमिसं थ्व छाता संगठन दर्ता यानाः न्ह्याकाच्वनागु दु आः तक दिदी। हजुर। अथे पिने छ्वयेबलय् चाहिँ ब्रान्डिङ चाहिँ छिकपिन्सं गुकथं यानाच्वनादिया? मतलब टोखाया चाकुया निंतिं ला छिकपिन्सं ब्रान्डिङ धकाः थ्व वयाच्वंगु खने मरु, गय् जुइ धाःसा झीसं आः जस्तै कार्यक्रम स्थलय् झीत छगू पत्र प्राप्त जुल धकाः धाःसा वय्कः अन चाकु मायाको चिन्ह स्वरूप झीसं ब्यू जुइ। अले अनं तुं थाय् थासय् स्थल जुल धकाः धाःसा पत्र थ्यंकाः वल धाःसा वय्कःपिं थाय् झीसं स्थल छगू व्यवस्थापन याना ब्यू जुइ। अले अन वनाः चाहिँ झीसं मार्केटिङ वन अथे यानाच्वनागु दु। जस्तै टोखा चाकु छगू, टोखा परम्परागत चाकु संरक्षण समाज आबद्ध ABCD, उकी कम्पनी नां दइ। व चाहिँ झीसं 14गू चाकु दय्कीपिन्सं चाहिँ व छगू चाहिँ ब्रान्डिङ यानातयागु दु, टोखा चाकु धकाः। दक्वसियां टोखा चाकु जुइ थ्व। थ्व जिगु व वइगु जुइ धाइपति मरु। टोखा चाकु धाःसा थ्व 14म्हसियापति टोखा परम्परागत चाकु संरक्षण आबद्ध जूपिं धकाः जक झीसं थ्व ब्रान्डिङ यानातयागु दु थुगु। हजुर, धाःसा छिकपिन्सं चाहिँ जिं न्हाचः नं धया, एकरूपता हयेगु लिसेलिसे नापं जानाः चाहिँ ज्या यायेमाः धइगु हिसाबं थथे यानाः चाहिँ, हजुर। बखला थथे यानाः चाहिँ ज्या यानाच्वनादिया, गुकिं यानाः टोखाया चाकुयात संरक्षण यायेत अःपुइ। थथे मयाल धकाः धाःसा झन झन स्यनावनी का। थुकथं 2073 सालय् चाहिँ झीगु छगू घटना जुइसारकिं थ्व संस्था दर्ता यानागु खः। खाद्य तथा गुण विभागं चाहिँ टोखा चाकु उद्योगय् चाहिँ सामाखुसी लागाय् चाहिँ अन छापामारी यात। छापामारी याःसारकिं अन हाकु शाखा नं अन हे तये मियातल। चाकु दय्केगु शाखा नं अन हे तये मियातल। जस्तै झी छ्वँ दय्केगु, अय्लाः दय्केगु मना, थ्व नं छथाय् तये मियातःगु अनुसारय् चाहिँ वय्कःपिन्सं झीत छापामारी यात। छापामारी याःसारकिं थ्व थथे तये मरु धाय्सारकिं टिभी प्रेस त्वहयाः बेइज्जती यायेगुपति कार्यक्रम याःगुलिं यानाः झीसं थ्व तत्कालं थ्व छाता संगठन दय्केमाः धकाः जिपिं छथाय् तुं मुनाः चाहिँ थुकिं दय्का। आः जस्तै वइ, अनुगमन वइ, टोखा नगरपालिका नं वः, गुणस्तर विभाग नं वः, वाणिज्य विभाग नं वः, अन थीथी लागाय् प्यम्ह न्याम्ह मनू मुनाः नं वयाच्वंगु खनेदु। आः थुकथं चाहिँ आः तक मवःनि, थौंकन्हय् चाहिँ अय् जुयाः वल। वय्सारकिं झीसं खाद्य तथा गुण नियन्त्रणं बियातःपति प्रमाण क्यनाबलय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ छुं नं धाये मफु अवस्थाय् दु। झीसं खाद्य गुणस्तर अन चाहिँ झीसं दर्ता यानागु दु। दर्ता यानागु अनुसारय् चाहिँ वय्कःपिन्सं आः तक चाकुखय् मात्रा छु छु दइ ले धाइपति प्रमाण पुष्टि याना मब्यूगु खनेदु। पुस्तकालय जन्य चाहिँ रेकर्ड दु, चाकुइ चाहिँ रेकर्ड मदु। चाकुइ नं रेकर्ड तयेमाल धकाः झीसं आह्वान यानाच्वनागु दु। जस्तै थनया प्रतिनिधि सांसद प्रदीप पौडेल झीसं ल्हातय् कयाः चाहिँ झीसं अन गुण नियन्त्रणय् चाहिँ वनाः याकनं यायेमाल, जिमित थ्व थ्व माल, जस्तै चाकुइखय् छु छु दइ ले, प्रोटिन गुलि दइ, फ्याट गुलि दइ, अले वना सुगर गुलि दइ, क्याल्सियम गुलि दइ धाइपति जिमित तत्कालं माल धकाः धाइबलय् वय्कःपिन्सं आःतक बी मफुगु पति खने दु। नेक्स्ट कलय् चाहिँ बिल जिमित। व अनुसारं चाहिँ सरकारं चाहिँ उकी चाहिँ मान्यता मब्यूबलय् चाहिँ जिपिं भतिचा दुःख जुयाच्वंगु दु। हजुर, धाःसा छिकपिन्त चाहिँ गुणस्तरपाखें चाहिँ समस्या वइच्वंगु जुल, छाय्कि वय्कःपिन्सं गाइडलाइन बी मफुत। हजुर, गाइडलाइन मब्यूबलय् यानाः समस्या वयाच्वंगु दु। तोखा नगरपालिकां चाहिँ प्रमुखं चाहिँ शेरबहादुर विष्णुं चाहिँ जिमिसं चाहिँ थनं याये फुपति चिज चाहिँ जिमिसं तत्कालं जिमिसं यानाच्वनागु दु। छिकपिन्त चाहिँ अन छु छु याये माःपति खः व समस्या तत्कालं माग यानाबी धकाः धाःगु अनुसारं चाहिँ मेयरं चाहिँ प्रकाश अधिकारी मेयरं चाहिँ अन वय्कलं नं ल्हाः हातेमालो यानाबियाच्वंगु दु, आःतक यानाबियाच्वंगु दु हरेक थासय् चाहिँ। आः छिं धयादीगु कथं आः तोखा चाहिँ छगू हिसाबं नांजाःगु हे चाकुपाखें जुल। उकिं चाहिँ चाकुयागु संरक्षण यायेगु निंतिं नगरपालिकां नं ग्वाहालि चाहिँ यानाच्वंगु दु संरक्षणया निंतिं। जस्तै तोखा नगरपालिका धकाः तल, तोखाया पति नामाकरण यात, चाकुया आः थुगुसी लोगो दय्कू, लोगो निकासन जूगु, चाकुया पति लोगो तयाः दय्कूगुलिं वय्कःपिन्त यक्व हे सुभाय् बियाच्वना जिं, छाय्धाःसा आः व पति लोगो चाहिँ हरेक तोखा नगरपालिका 11 वडा दु, 11 वडाया पति झल्के जूगु पति लोगो पिकाःगुलिं वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दु धासें। अले अन वनाः चाहिँ झीगु तोखा नगरपालिकां हरेक साथय् चाहिँ चाकुयात ब्रान्डिङ यायेगु धकाः वय्कःपिं लगे जुयाच्वंगु दु। जिमि साथ साथय् ल्हाः कयाः चाहिँ लगे जुयाच्वंगु दु का। जिमित ल्हाः ज्वनाः वय्कःपिन्सं यंकाच्वंगु दु। न्ह्याबलें नं थथे सना जुइ फयेमा धाइपति जिगु भनाइ दु का। आः तोखाया चाकु ला आः छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु हे जुल। होला, थथे चाकु चाहिँ मेमेथाय् चाहिँ गन गन दय्कू? छिकपिनिगु प्रतिस्पर्धा गथे खः? व प्रतिस्पर्धा धाइ दइ मखु, झीगु लोगो दइ, मेपिं चाहिँ लोगो दइ मखु, खालि भ्वंतय् दइ। व खालि भ्वंतय् दुपति चाकु चाहिँ मेथाय् पति चाकु धकाः सीके माल झीसं। जस्तै आः बजारय् चाहिँ भगवती ब्रान्ड धाःगु छगू वयाच्वंगु दु। वयाच्वंसां वय्कःया पति मार्केटिङ थःगु थासय् जू, झीगु मार्केटिङ झीगु थासय् दु। सुनानं प्रतिस्पर्धा आःतक सुनानं याये नं फइ मखु, सुयातं याके नं बी मखु धाइपति जिमि भनाइ दु का। हजुर, छिकपिन्सं चाहिँ व हिसाबं चाहिँ क्वालिटी मेन्टेन यानाः न्हापांनिसें चाकुया निंतिं नांजाःगु खः, अथे चाहिँ यानाच्वनादिया। यानाः चाहिँ आःतक याना सनाच्वनागु दु, यानाच्वनागु दु, पासापिन्त दक्वसितं हजि याकाच्वनागु दु। आः थुलि चाहिँ छिकपिनिगु मार्केटिङ चाहिँ गथे खः? न्हाचः छिं धयादिल नि, मखु ला, आगे छिकपिनिगु पति देय् थकालि, मखु ला, 105 वर्षयाम्ह देय् थकालि वय्कः 2 दँ न्ह्यः मन्त, मखु ला, वय्कःपिनिगु पालय् ला आः चाकु मीत धकाः ला तोखांनिसें हे व खर्पनय् तयाः वइगु खः, यानाः मीगु खः। आः चाहिँ छिकपिनिगु मार्केटिङ चाहिँ गय् यानाः यानाच्वनादिया? आः थ्व पुलांगु पति कथन अनुसार चाहिँ पहिला पहिला झी गामय् गामय् वने धाइ। चाकु ज्वनाः वनेगु छु दु, दुसे दु ले, वा दु ले, कनि दु ले, जाकि दु ले, व किलि चाहिँ हिलाः पहिला गुजारा चले यानाच्वंगु जुयाच्वंगु खने दु। आः थ्वःन्हय् पति मार्केटिङ धाःगु पति दक्व झीगु थ्व गय् धाःसा अर्डर अनुसारय् झीसं तःवने ज्यू, थाय् थासं अर्डर वइ, पठाउ नं तयातयागु दु जिमिसं, पठाउ खँय् नं छ्वयाच्वनागु दु। पठाउ खँ नं झीत कन्ट्याक्ट यानाब्यूसां ज्यू, पठाउ खँ नं छ्वयाच्वनागु दु। आः जस्तै यक्व यक्व माःपिन्त, जस्तै 10 किलो, 15 किलो जितः चाकु माल धकाः धाःसा जिमिसं पठाउ खँय् नाप झीसं छ्वयाबीगु पति व नं झीसं यानाच्वनागु दु धकाः धाःसा। आः बजारय् पति व्यवस्था अनुसारं चाहिँ झीगु गुलिस्यां थःगु गाडी तयायंकी, गुलिस्यां भाडां तयायंकी। अले थीथी लागाय् चाहिँ झीसं अर्डर अनुसारं चाहिँ झीसं अर्डर पुरा यायेगु पति सकभर झीसं कोसिस याना बियाच्वनागु दु। झीगु ग्राहकत चाहिँ खुसी, सन्तुष्टि याल धकाः धाःसा झीत नं न्यः प्यः धाइ, ध्यबा दइ धाइगु पति झीगु भरोसा दु। छिकपिन्सं चाहिँ थ्व ई कथं चाहिँ मार्केटिङ नं पाकाच्वनादिया। मखु ला, आःया ई अनुसार। मार्केटिङ थुखुन्हु यक्व हे पायंगु ला थुखुन्हु मार्केटिङ। थुखुन्हु सोशल मिडिया धाइ, जस्तै फोन पे धाइ, छु धाइ, मखु ला, ई सेवा धाइ। अले अन वनाः ब्याङ्किङय् ध्यबा तयाबियु धाइ, यक्व हे दुनियाँ थुखुन्हु कारोबारय् अनुसारय् थुखुन्हु विभिन्न एप्स नं यानाच्वनागु दु, यानाच्वनागु दु। जस्तै झीसं आः थन सामान तयाबिल धकाः धाःसा अन सामान तयेसारकें झीत पेमेन्ट छ्वयाइ यानाच्वनागु दु। एकदम बांलाक झीसं आः झीगु विश्वास ला खः नि, यक्व विश्वास यात धकाः धाल धाःसा विश्वासं हरेक थासय् जग्गाय् झीसं जग पसः याये फइ धइगु जिगु भनाइ दु दिदी। हजुर, आः मार्केटिङया ला थ्व खँ जुया जुल मखु ला। अथे आः तोखाया चाकु, यक्व यानाः चाकु धाःसा कि गुलि पुलां जुल, उलि बांलाइ धकाः नं धइ नि। थ्व छकः छुं भतिचा धयादी ला? गथे खः, गय् वासः लगे जू धकाः नं धइ, मखु ला, गुलि पुलां जुल। थुकिया पति विशेषता धाइपति गय् धाःसा झीसं कीर्तिपुरय् छम्ह दाइ स्वर्गीय रोहन जुल, सुखराम मानन्धर धाःम्हपति। वय्कःयाके जिं छगू अनुसन्धान याः वना, वय्कःयाके 205 वर्ष थुने, 10 वर्ष दजि वय्कः मरु 5 वर्ष दयेधुंकल, 210 वर्ष, 5 वर्ष दत किजा थ्व चाकु जिमि बाज्या बराजुपिसं तयातःगु चाकु धकाः क्यना हःगु दु। झीगु थ्व कस्ति दु नि, हाया कस्ति। वय् थें स्वातां नं वइ, हाकुसे छुं छगः सिसि तयातःगु पति क्यना हःगु जि फोटो नं, अबलय् चाहिँ जिके क्यामेरा मरुलिं जिं फोटो काये मखन। व क्यना हःबलय् चाहिँ झीसं छगू सीका चाकु धाःगु गुलि लङ लास्ट तक उलि तक तये ज्यू धाइपति नं जिं अन सीका। आःया पति अवस्थाय् व जुइ मखु। छाय्धाःसा थुकथं दक्व स्वास्थ्य अनुसारं चले जुइमाःगु अवस्था जुइ। व अनुसारं चाहिँ झीसं चाकुया पति म्याद दइ, वइ आइडी धाइ, म्याद दइ, भिसा, जस्तै उकी डेट दयेमाल, तौल दयेमाल, अन वनाः दय्केगु दिन दयेमाल, गुलि तक नये ज्यू दयेमाल, थ्व गुन्याथाय् तक तये ज्यू धाइपति दक्व प्रष्ट रूपं चाहिँ उकी च्वयातःगु दयेमाः का। व मरु ला धकाः धाःसा व झीगु चाकु चाहिँ बजारय् पित वनेत भति थाकुइ, न्ह्यःलाथय् मित नं थाकुइ का। गुलि गुलिस्यां चाहिँ खालिया पति भ्वंतय् नं ताये, अथें नं तायेतःगु दु। व चाहिँ भतिचा झीत स्वास्थ्यया लागि हानिकारक जुइ धाइ, अय् मखु का। चाकु धाइपति चिज, आः थ्व पुस माघं जक, मंसिर पुस माघं दय्कि 6 महिना भित्र जक युज यायेगु धकाः च्वयातःगु दु। उकी चाहिँ झीसं गुलि 1 वर्ष या 2 वर्ष गुलि पुलां जुल उलि चाकु साइ जुयाच्वन। आः थ्व सरकार मापदण्ड अनुसार चाहिँ 6 महिना उप तये मज्यू धकाः धाइ का गुणस्तर विभागं। हजुर। आः व अनुसार, नियम अनुसार तयेके जुयाः झीसं व्यापार यायेमाःगु अवस्था खने दु का थ्व। धाःसा आः व सरकारी मापदण्ड अनुसार चाहिँ डेट ला च्वयेमाल, मतलब थुलि 6 महिना भित्र चाहिँ छ्यलेमाल धकाः ला च्वयेमाल, तर चाकुया हकय् चाहिँ व चाहिँ लागू मजू, छिं धयादीगु कथं। मला छिं किपुलिया 200 वर्ष न्ह्यःया चाकु छितः क्यना हल। हजुर, क्यना हःगु दु बखत अनुसार चाहिँ थ्व हिसाबं चाहिँ लागू मजुल का। लागू मजू अवस्थाय् चाहिँ झीसं हरेक थासय् चाहिँ झीगु सरकारी मापदण्ड अनुसार चले जुइमाः धाइपति जिगु भनाइ खः। हजुर। गथे जुयाः सुइथाय् नं भतिचा जस्तै संला भतिभति उपाः कायेगु स्वइ नि, न्याः नियः धयागु लबनयात उपाः कायेगु स्वइ, गनं गनं ला ल्याहां वयाच्वंगु खने दु। ल्याहां वयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ झीसं चाहिँ रिसाइकल यानाः चाहिँ हानं बजारय् यंकाच्वनागु दु। व वांछ्वयेगु खँ जुइ मखु। न्ह्यागु तःसां ज्यूलिं यानाः झीसं रिसाइकल यात ला चाहिँ भतिचा बांलाइपति खने दु का। अथे चाकु व्यवसायलय् चाहिँ मखु ला, आः न्हूपिं व्यवसायीत वये फु अवस्था गुलि तक दु? वय्कःयात रिसाइकल यात, वय्कःयात चाहिँ रिसाइकल यात धाःसा चाहिँ बांलाः। थ्व व्यवसायलय् न्हूपिं व्यवसायीत वये फुपति अवस्था छु दु ले सा? न्हूपिसं थ्व चाकु व्यवसाय दिदी। छिकपिसं ला 14 वटा उद्योग जानाः चाहिँ, मखु ला, थ्व समाज गठन यानाच्वनादीगु जुल, मखु ला, परम्परागत चाकु समाज गठन यानाच्वनादीगु दु। आः छिं न्हाचः धयादीगु कथं मेमेथाय् नं गन गन ला चाकु दय्काच्वनादीगु दु, मखु ला। अथे आः चाकु उद्योग स्थापना यायेत चाहिँ गुलि तक थाकु? जस्तै मेथाय् च्वंपिं नं झीसं, वय्कःपिं नं, हजुर। धयादिसँ, छिगु पति लिसः धयादिसँ। प्रष्ट। ताये मन्त, छिगु पति फोटो नं उल्टो जुल। भिडियो नं मिले, छकः फोन मिले यानादिसँ। ताये दु, फोन छकः मिले यानादिसँ, भिडियो मिले। ताये दु? ताये दु ला? अडियो मिले यानादिसँ, अडियो मक्यन। अडियो छकः मिले यानादिसँ, अडियो अनम्युट यानादिसँ। माइक अनम्युट यानादिसँ। अझ मज्यूनि, माइक छकः मिले यानादिसँ, अन यानादिसँ। हेलो। ठीक जुल। आः थ्व छिगु पति चाकु व्यवसाय, मेपिं व्यवसायीत वये फुपति अवस्था गुलि तक दु, न्हू उद्योग वये फु अवस्था गुलि तक दु? साउन्ड प्रष्ट मवल। आः ताये दु त? छिथाय् व नेटया प्रब्लम, छिथाय् नेटया प्रब्लम जुयाच्वंगु दु। साउन्ड पाः मथुत। आः थ्व दु नि, आः छिगु पति थ्व व्यवसायलय् न्हूपिं व्यवसायीत इन्टर जुइ फु अवस्था गुलि तक दु? आः थुथाय् चाहिँ छु दु? आः छिं न्हाचः धयादिल नि, मखु ला, आर्थिक अवस्था ला मन्दी जुयाच्वंगुलिं थ्व व्यवसायलय् नं समस्या खः धकाः धयादिल। अथे आः न्हूपिन्सं चाहिँ व्यवसाय याये माल धकाः चाहिँ छुं अथे इन्क्वायरी अय् वइच्वंगु दु छिकपिन्थाय्? ताये दु? जस्तै थौंनिसें छम्ह झी केहेँनं चाहिँ चाकु भतिभति दय्‌की, अले हामः भतिभति दय्‌काः चाहिँ व्यवसाय यानाच्वंगु दु। वय्‌कःपिन्त चाहिँ झीसं छगू कार्यक्रमय् चाहिँ झीसं स्वागत यानाबियागु दु। अले मेपिं मेपिं इलाकाय् च्वंपिं चाकु व्यवसायीत नं वल धकाः धाःसा झीसं स्वागत बियुपति नं यानाच्वनागु दु। दक्वसित थाय् चाहिँ बीमाः धइपति जिगु भनाइ दु। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDP स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः चाकु व्यवसाय लिसे केन्द्रित जुयाः ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः। अझ नं धायेगु खःसा यःमरि पुन्हि अथे क्यःचाकु सनुबलय् यक्व हे छ्यलाबुला वइगु पति चाकु थुकियात कयाः हे झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अझ नं धायेगु खःसा तोखाया चाकु, छाय्‌कि तोखा चाकुया निंतिं तसकं नांजाःगु थाय् खः। तोखाया चाकुया पति अवस्था गय् खः, गथे खः, अनया पति चाकु गय् यानाः दय्‌की, थुकिया पति मेगु चाकु सिबें नं तोखाया चाकुया पति विशेषता छु खः, थुकियात कयाः तोखाया चाकु व्यवसायी भाजु कृष्ण बहादुर श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। वय्‌कः तोखा परम्परागत चाकु संरक्षण समाजया अध्यक्ष नं जुयादी धाःसा वय्‌कःपिन्सं विशेष यानाः तोखाय् दुगु 14 गू उद्योगत जानाः वय्‌कःपिं आबद्ध जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। अझ नं तोखाया पति चाकुयात ब्रान्डिङ यानाच्वनादीगु दु धाःसा वय्‌कःपिं छगू हिसाबं एकरूप जुयाः हे ज्या यानाच्वनादीगु जुल। तोखाया चाकु संरक्षण यायेमाः धइगु हिसाबं। आः वय्‌कलं धयादीगु कथं नगरपालिकां नं थुकियात वय्‌कःपिन्त ग्वाहालि यानाच्वनादीगु जुल। छाय्‌कि तोखा नगरपालिकाया पति म्हसीका धइगु चाकु खः, व हिसाबं चाहिँ नगरपालिकां नं ग्वाहालि यानाच्वंगु दु धकाः वय्‌कलं धयाच्वनादीगु जुल धाःसा, आः हाकनं छकः आः कृष्ण बहादुरजु, ज्याझ्वःस छितः हाकनं लसकुस यानाच्वना। आः छिं न्हाचः धयादीगु कथं थ्व व्यवसायलय् चाहिँ यायेमाल धकाः चाहिँ छुं छुं ताये दु? ताये दु छिं? ताये दु, ताये दु। न्हाचः छिं धयादीगु कथं चाहिँ छुं छुं न्हूपिं चाहिँ व्यवसाय यायेमाल धकाः नं सल्लाह याः वइच्वंगु अवस्था खः। गथे छिं आः लसकुस याना धकाः न्हाचः धयादिल ला न्हूपिन्त नं। हजुर, लसकुस यानाः झीसं छगू कार्यक्रम दय्‌केगु जुइ। कार्यक्रम झीसं लगभग छगू वर्षय् चाहिँ निकः स्वकः कार्यक्रम यायेगु जुइ। पासापिं दक्वं मुनाः कार्यक्रम याइबलय् चाहिँ व कार्यक्रमय् चाहिँ दुथ्याकाच्वनागु दु। दक्वसितं सःताः चाहिँ झीसं खँल्हाबल्हा यायेगु, आः गथे यानाः वने, छु यानाः वने धकाः वय्‌कःपिन्के प्रश्न न्यनेगु। न्यनेबलय् चाहिँ झीसं जि थथे यानाः वने धकाः धाइबलय् चाहिँ झीसं स्वागत यानाः वय्‌कःपिन्त लसकुस यानाच्वनागु दु। जस्तै अब झीथाय् तोखाय् जक मखु कि पिनेपिं पासापिन्सं नं जि चाकु दय्‌के माल, थ्व संगठनय् आबद्ध जुइ माल धकाः धाःसा झीसं चाहिँ वय्‌कःपिन्त एकदम स्वागत यानाः चाहिँ झीसं दुथ्याकाच्वनागु दु। हजुर। आः हाकनं छकः धयादिल, तोखाया चाकु चाहिँ गुकथं म्हसीकेगु? मेमेगु चाकु सिबें नं तोखाया चाकु चाहिँ गय् यानाः म्हसीकेगु बजारय्? लाइन काटे जुल। ताये दु? आः ताये दु ला? ठीक दु। प्रष्ट मजू। हजुर, तोखाया पति चाकु, मखु ला, गय् यानाः म्हसीकेगु, थुकिया पति हाकनं छकः विशेषता लाइन एकदम काटे जुया वयाच्वन। आः छिथाय् नेटया प्रब्लम थें च्वं ला, जिथाय् ला थन ला ठीक हे जू, छिथाय् चाहिँ। हेलो। ताये दु? आः ताये दु ला? ताये दु? वय्‌कःयाथाय् इन्टरनेट इन्टरप्ट वय्‌कःयाथाय् इन्टरनेट प्रब्लम, वय्‌कःयाथाय् पोर कनेक्सन क्यनाच्वंगु दु। थ्व इन्डियन साइज जुल का। आः जिं स्वयेबलय् चाहिँ आः वय्‌कःयाथाय् चाहिँ नेटया प्रब्लम जुयाः पिहां झायादी। न्हाचः नं अथे वय्‌कः पिहां झायादी थें च्वं। कृष्णबहादुरजु, ताये दु ला? वय्‌कः पिहां झायादी। पिहां झायादी। आः थ्व चाहिँ जिं स्वयेबलय् ज्याझ्वः क्वचाय्‌काः छ्वःसां जिल थें च्वं, ई नं जुइ धुंकूगु हे जुल। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयाच्वनादीगु जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः चाकु व्यवसायी भाजु कृष्णबहादुर श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। नापं ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, जुमय् स्वानाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्‌केत्यना। ज्वजलपा नापं सुभाय्।